हाय फ्रेंड्स, नमस्कार, जय जगन्नाथ। वेलकम टू भाग्यश्री क्रिएटिविटी वर्ल्ड। मु भाग्यश्री आपण मानक पई आज एक बढ़िया रेसिपी नहीं आसी जार नाम होची रोही माछर झोल। रोही माछ झोल प्रायतः समस्त को भल लगे। मु आशा करुँच आपण को रेसिपीटी भल लगिबो। शेष पर्यंत भिडियो देखंतु। जदि आपण को भिडियोटी भल लगुच तेबे मो चैनल को सब्सक्राइब करंतु। जदि नुआ करी आपण मोर फ्रेंड होइचंती तेबे मो चैनल को सब्सक्राइब करिनियंतु। पाखरे थिबा बेल आइकन को क्लिक करंतु एवं भिडियोटी को लाइक करंतु एवं कमेंट रे निजर मतामत दियंतु। आसंतु आज आमे केमिति रोही माछर झोल तैयारी हुए आमे जानिबा। बहुत सरल एवं सहज उपाय आमे केमिति आमे झोल को प्रस्तुत करिबा रोही माछर झोल। आसंतु आज आमे देखिबा तैयारी करिबा। आसंतु आमे एठारे माछ गुड़ी को भल भाबे भाजी नेबा। एपरी कड़ाई रे तेल देई माछ पीस गुड़ी को आमे भाजी नेबा। एठारे गोटे रोही माछर पीस नहीं देखंतु। एठारे माछ भुजा आमर संपूर्ण रेडी हो जाइए। केमती लाल हेबा पर्यंत आमे भाजी नेले। एबे चलंतु आमे तरकारी माछ तरकारी करिबा स्टार्ट करिबा। प्रथमे कड़ाई रे आमे किछि सरिष तेल एई भली नेबा। तेल को आमे गरम कर नेबा। ता सहित किछि चीनी मिसाइबा। ता लागियो कलर होबो। चीनी देले स्वादिया तरकारी स्वाद हुए। ता सहित तरकारी कलर मध्य भल आसे। देखंतु गरम तेल रे चीनी फुटिला। पियाज पकाई नेबा। कटा पियाज तापर तेजपत्र दुटा डालचीनी कड़ाई आम गोल ना। देखो चीनी ता सहित मिसी लाल हो जाइए। पियाज को यहीपर भाव आम भाजी नेबा ब्राउन कलर हेबा पर्यंत। देखो पियाज ब्राउन कलर हो आसला। एबे आमे मसला बटा पकाई नेबा। पियाज रसुण बटा पकाई नेबा। तो अदा जीरा धनिया बटा मध्य पकाई नेबा। तापरे आमे किछि लंका गुंड पकाई नेबा। तापरे किछि हळदी गुंड आमे एई भलिया पकाई नेबा। ता सहित किछि गोलमरीच गुंड आमे पकाई नेबा। ता सहित गरम मसला गुंड मध्य पकाई नेबा। देखंतु एठारे मसला तेल अलग हो आसला। तापरे बटा होइतिबा टमाटो को आमे एथरे मिक्स करिबा। मिसै नेबा टमाटो प्योर जहाँ को कहती मुझे ग्राइंडर रे
ଗ୍ରାଇଣ୍ଡିଙ୍ଗ କରି ନେଇଛି। 2ଟି ବଡ଼ ବଡ଼ ଟମାଟୋ, ଆପଣ ଚାହିଁଲେ ଆପଣଙ୍କ ତରକାରୀ ଅନୁଯାୟୀ ଟମାଟୋ ନେଇପାରିବେ। ତାପରେ ଆମେ ମସଲା ସହିତ ଏଇଭଳି ଭାବରେ ମିକ୍ସ କରିନେବା। ତାପରେ ସ୍ୱାଦ ଅନୁଯାୟୀ ଲୁଣ ଆମେ ମିଶାଇ ନେବା। ତାପରେ ଧନିଆ ପତ୍ର ଆମେ ମସଲାରେ ମିଶାଇ ନେବା। ତାପରେ ଆମେ ସିଝା ଆଳୁକୁ ମିଶାଇ ନେବା। ପୂର୍ବରୁ ସିଝାଇ ରଖିଥିବା ଆଳୁକୁ ମସଲା ସହିତ ଆମେ ମିକ୍ସ କରିନେବା। ତାପରେ ମୁଁ ଏଥିରେ ପାଣି ଆମେ ମିଶାଇ ନେବା। ମୁଁ ଏଥିରେ ପାଣି ମିଶାଇଲି। ବେଶୀ ପାଣି ଦେବେନି, ଆପଣଙ୍କର ଚାହୁଁଥିବା ଝୋଳ ଅନୁଯାୟୀ ପାଣି ନେବେ। ଦେଖନ୍ତୁ ଝୋଳ ନାଲି ରଙ୍ଗର ହେଇ ଆସିଲାଣି। ଏବେ ଆମେ ରଖିଥିବା ଭଜା ମାଛକୁ ଏଥିରେ ରଖିଦେବା। ପ୍ରାୟ 5 ମିନିଟ୍ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆମେ ଭଳିଆ ଫୁଟାଇ ନେବା। ତାପରେ ଆମର ତରକାରୀ ପ୍ରସ୍ତୁତ ହେଇ ଆସିଲାଣି। ତାପରେ ମୁଁ ଦେଖନ୍ତୁ ଗୋଟେ ଗିନାକୁ କାଢ଼ି ନେଇଛି। କେତେ ସୁନ୍ଦର, କେତେ ବଢ଼ିଆ ରଙ୍ଗ ତରକାରୀ ହେଇଛି। ଏହିପରି ଭାବରେ ଆମେ ପ୍ରସ୍ତୁତ କରିଲୁ ରୋହି ମାଛ ଝୋଳ। ଆପଣ ଘରେ ଏଇଭଳିଆ ରୋହି ମାଛ ଝୋଳ ଟ୍ରାଏ କରନ୍ତୁ ଏବଂ ଖାଆନ୍ତୁ। ଭାତରେ ଖାଆନ୍ତୁ, ରୁଟିରେ ଖାଆନ୍ତୁ ଏବଂ କେମିତି ଲାଗିଲା ମୋତେ ଜଣାନ୍ତୁ। ଯଦି ମୋ ଭିଡ଼ିଓଟି ଆପଣଙ୍କୁ ଭଲ ଲାଗୁଛି ତେବେ ମୋ ଚ୍ୟାନେଲକୁ ଆପଣ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିବାକୁ ଭୁଲିବେ ନାହିଁ। ପାଖରେ ଥିବା ବେଲ୍ ଆଇକନ୍କୁ କ୍ଲିକ୍ କରି ଆପଣ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିନିଅନ୍ତୁ। ଭିଡ଼ିଓଟିକୁ ଲାଇକ୍ କରନ୍ତୁ ଏବଂ ନିଜର ମତାମତ କମେଣ୍ଟରେ ଜଣାନ୍ତୁ। ରହିଲି, ନମସ୍କାର, ଜୟ ଜଗନ୍ନାଥ।